जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाई जा। समर सिंह रचा ले ले शादी। जी हाँ भैया, आप लोग के बता दी कि सोशल मीडिया पर ये फोटो जो कि काल से वायरल हो रहा बा और दावा कइल जा रहा बा कि समर सिंह शादी रचा ले ले, वो भी निशा दुबे से। और आप लोग फोटो देख ही रहल बन जा कि दोनों आदमी जो कि दुल्हा दुल्हन के गेटअप में नजर भी आ रहल वालो। लेकिन भैया आप लोग ये फोटो के हम सच्चाई बतावे जा रहल बानी, शादी तक कैले वालो। जी हाँ भैया, शादी भी कैले वालो, लेकिन रियल लाइफ में ना साचू में शादी निकल लो कैले, बल्कि इ लोग के एगो फिल्म के शूटिंग चल रहा बा, जोन फिल्म के नाम बा अपना बना लो। जी हाँ भैया, जोन फिल्म में आप लोग के समर सिंह और निशा दुबे के जोड़ी देखे के मिली, जोन फिल्म के फिलहाल में मुहूर्त भइला अतुल ग्रुप्स द्वारा ये फिल्म के बनावल जा रहा बा। आर अतुल ग्रुप्स द्वारा जोन फिल्म के प्रोड्यूसर बारे अनिल सिंह जी, को प्रोड्यूसर बारे संतोष कुमार मिश्रा जी, फिल्म के डायरेक्टर बारे चंदन सिंह जी, और मेन लीड रोल में एक्टर और एक्ट्रेस बालो समर सिंह और निशा दुबे। और फिल्म के जो के शूटिंग भी स्टार्ट हो चुकल बा और शूटिंग के समय के ही एगो तस्वीर है जो कि सोशल मीडिया पर बहुत ज्यादा वायरल हो रहा बा। और ई लिख के वायरल कइल जा रहा बा कि समर सिंह और निशा दुबे शादी रचा ले वालो। तो आप लोग बता दी भैया कि शादी भइल बा, वो भी रियल लाइफ में नहीं भइल, रियल लाइफ में भइल बा, रूल लाइफ में भइल बा। रियल लाइफ में शादी नहीं कर लोग कैले समर सिंह और निशा दुबे जी। तो भैया आप लोग के निशा दुबे और समर सिंह के जोड़ी कैसा लगा था, शादी वाला फोटो आप लोग के कैसा लगा था, अपन राय बताई जा। और साथ ही साथ वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक करी जा और ज्यादा से ज्यादा शेयर करी जा।